ढोल आब नहि बोलै छै। हौ ढोल आब नहि बोलै छै जकरा शीर्षक किसके ये अंगिका के रचना के? शीर्षक हम अपने से दिए हैं, आप देखिएगा अपने नजर से। गांव हमरो ब्रजधाम। गांव हमरो ब्रजधाम। हाँ। बढ़िया, चलो। हौ ढोल आब नहि बोलै छै जकरा थापब सरारा हुए छलै। हौ आगिन अब नहि लहरै छै जे होलिका दहन र नजारा हुए छलै। महीनौ दिनसँ बेसी बिरहा आरू जोगीरा हुए छलै। बुढ़बा बचबा साथे नाचै, हौ अजबे नजारा हुए छलै। नहि बड़का छोटका, नहि भेदभाव, सब भाय एकै रंगोमे रंगै छलै। दूध भंगा के शरबत पीबी कऽ ढोलका के थापब झूमै छलै। वाह वाह। कोइ राधा बनि जाइ छलै, कोइ किशन बनि जाइ छलै। गाँव हमरो बरजधाम होइ छलै, ओहिने रास रस आबै छलै। डारा पर ढोलका बान्हि लै रहै, झाल झालोके हाथोमे धरै छलै। मस्तीमे गाबै जोगीरा, हौ अजबे नजारा हुए छलै। वाह। दुआरे दुआर घूमै छलै आरू बधैया गाबै छलै। सदा आनंद रहे यही द्वारी, गाबी के होली मनाबै छलै। की बात। छुम छुम करी के राधा नाचे, कृष्णा बसुल्ली बजाबै छलै। सौंसे गाँव भांग पीबी के साथे सरारा करै छलै। सरारा करै छलै, वाह। आबे तऽ पार्टी रो ढोलका हुए छै। आबे तऽ पार्टी रो ढोलका हुए छै, पार्टी रो जोगीरा हुए छै। रंगो अबीर सब अलगे अलग, पार्टी है रंगो हुए छै। की बात छै, सही। पार्टी ने समाजो के तोड़ी देलकै, बर्बाद करी के छोड़ी देलकै। पार्टी केलकै कटैया खेती, फूरर बाड़ी देलकै ज्योति। आँख वाला सब बगल लागलै, अन्हरा रास्ता देखाबै छै। विषमता के बिया बुनै वाला, संस्कृति हमरा मिटबै वाला, तोरा से हमरा झगड़ा हेतै, कहियो नहि सलाह हेतै। आबे नहि समाज हम टूटे देबै, अपनो संस्कार नहि गिरे देबै। जागो समाज, फगुआ अइलै, अपनो जोगीरा गाबो तो। ब्रजधाम बनाबो अपना गाँव, राधा किशन बोलाबो तो। गाबो बिरहा और जोगीरा, झगड़ा झंझट बुलाबो तो। फगुआ के मतलब यह होइ छै, मिलिक फगुआ बनाबो मनाबो तो। खीर पुआ खाय करी के रंग अबीर उड़ाबो तो। छै छोटो मोटो मतभेद कहाँ, भुला के गला मिलाबो तो, भुला के गला मिलाबो। खूब बढ़िया अंगिका, बहुत अच्छा, बहुत अच्छा। जय हिंद।